छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। और आज मैं अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत सुबह सुबह करत हूँ और अभी टाइमिंग हो चुके हैं 10 बजे के आसपास, है ना। और खाना पीना बन गे संगवारी हो, तो मैं हा का सब्जी बनाहूँ तेला दिखात हूँ आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, मैं अभी बनाए हूँ खट्टा भाजी और दाल, ये दे देख सकते हो, है ना। और अभी मैं हा नाश्ता करूँ संगवारी हो, 10 बज चुके हैं और नहा धो के मैं रेडी हो चुकी हूँ। मतलब अभी 2-3 दिन हो गए नहा धो के खाना बनात हूँ, काबर कि अभी हमर यहाँ काम चलत है। आप मन ला तो पता होही है ना कि हमर घर पोताई चलत हवे, तो पूरा कंप्लीट तो हो गए संगवारी हो, बस बाहर ला पोतत हवे, है ना आज। और थोड़ा थोड़ा और बचे हे, तेला कल मैं कंप्लीट करही। तो अभी तो मैं हा नाश्ता करूँ, है ना, और पूरा बर्तन वगैरह साफ करूँ संगवारी हो। तो आप मन हा आगे वीडियो में बने रहू, का का होही तेला आप मन ला आज वीडियो के माध्यम से दिखाऊँ मैं हा। तो चलो संगवारी हो, नाश्ता कर लेथों मैं हा। ए दे मैं हा आज बनाए हूँ पोहा, ए दे। और एती घर मोर भाई घलो नाश्ता करत हवे और मम्मी हा ऊपर साइड है या फिर पता नहीं मंदिर गे हे शायद संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं नाश्ता कर लेता हूँ, फिर मिलता हूँ। तब तक आप मन हा वीडियो में बने रहो और एंजॉय करो वीडियो ला, ठीक है। संगवारी हो, अभी हो गए हैं दोपहर के 2 बजे के आसपास हो गए हैं ना, और मैं अभी मशीन बैठे हूँ संगवारी हो। एक बार देख सकते हो आप मन हा, मतलब यहाँ बता रहे हूँ कि आप मन ला कि हमारे यहाँ कपड़ा वगैरह के खरीदारी हो गए, तो मोर लिए जितना भी मतलब साड़ी लेना रहिसे तो खरीदा गे संगवारी हो, तो ओकर ब्लाउज बनात हूँ मैं हा। तो दो तीन ठन तो बना के रख चुके हूँ, बस चार पाँच ठो बस अउ बचे हवे। तो ओमन ला मतलब मैं हा बनात हूँ और मतलब बाकी साड़ी है जो थोड़ा सा हैवी है, ओमन ला ऑर्गेंजा टाइप जो कपड़ा रहथे ना, ओला मोर फ्रेंड पास दे हूँ सिलवाए बर, और जो लहंगा खरीदे हूँ ओला भी दे हूँ संगवारी हो। ओकर ब्लाउज काबर के मोर समझ नहीं आए और नेट वाला रहथे ना, ओकर कारण और समझ नहीं आए, तो कैसे टाइप ओकर कटिंग होथे। और मैं हा ना संगवारी हो, ऐसे मतलब सिलाई सीखे बर नइ गे हूँ, है ना, जो यूट्यूब में दिखाथे ओकरे से कटिंग सीखे हूँ और ओकरे से ही सिलाई सीखे हूँ मैं हा। ऐसे सीखे बर नइ गे हूँ, जैसे मतलब कई झन मन ऐसे जाथे ना सीखे बर, वैसन मैं सीखे बर नइ गे हूँ। तो मोर जितना समझ आथे उतना मैं बनाथों संगवारी हो, और डिजाइन वाला भी बनाए के सीखत हावों, है ना, कोशिश करत हावों, मतलब देख देख के वीडियो से। तो अभी तो मैं हा दो तीन ठो ब्लाउज बना डले हावों, एक ठो हल्दी वाला बनाए हूँ और बाकी दो तीन ठो के ओला साड़ी वाला बनाए हूँ संगवारी हो। और ये अभी कटिंग करके रखे हूँ और प्रिंस कटिंग वाला बनात हूँ संगवारी हो, सब जो हवे ना वो अच्छा दिखथे काबर की, तो वैसे ही बनात हूँ। और मोला मतलब प्रिंस कटिंग आत भी नहीं रहिसे, ओला भी मैं हा यूट्यूब से देख के सीखे हूँ, ओकर बाद सिलत हूँ। तो मैं अपन सब ब्लाउज ला वैसे सिलत हावों, है ना। तो आप मन ला पूरा ब्लाउज बन जाही, फिर लास्ट में जरूर दिखाहूँ संगवारी हो कि मोर ब्लाउज कैसे बने तेला, और आप मन कमेंट करके बताना अच्छा बने हे कि नहीं बने हे तेला, है ना। तो पूरा ब्लाउज अगर बन जाही ना, ओकर बाद दिखाहूँ मैं हा। अभी तो बचे हवे चार पाँच ठो बनाए के, और मम्मी के लिए भी बनाना हवे, तो वही अभी सिलत हूँ। तो चलो। संगवारी हो, अभी हो गए रात के 8:30 बज चुके हैं ना, और एती बार देख सकते हो मोर सिलाई मशीन रखा है। तो मैं अभी मतलब जस्ट ब्लाउज बना के उठे हूँ संगवारी हो, काबर कि दोपहर में ना मैं सो गे रहे हूँ, तो मोर ब्लाउज कंप्लीट नहीं हो रहिसे, तो अभी कंप्लीट करे हूँ जस्ट, है ना, दिखात हूँ आप मन ला। ए दे संगवारी हो, बन गे मोर ब्लाउज। तो एला भी मैं रखूँ संगवारी हो, है ना, और साड़ी मन ला दिखात हूँ आप मन ला मैं कैसन कैसन साड़ी खरीदे हूँ तेला। तो संगवारी हो, यहाँ पास रखा है, देख सकते हो साड़ी, है ना। तो संगवारी हो, ये साड़ी हरे, है ना, एक ठो येला मैं हा डेली यूज बर खरीदा हूँ संगवारी हो, एकदम मतलब ऑर्गेंजा टाइप के हेवे, है ना, और बहुत अच्छा लगथे मोर सादा सिंपल साड़ी, ज़्यादा चटक मटक वाला पहने नहीं पाए, काबर कि वो अच्छा नहीं लगे मोला। तो एक ठो ये वाला साड़ी है संगवारी हो, है ना, ये भी घर यूज वाला हरे। तो अभी फिलहाल तो ये दो ही ठक ला दिखात हूँ संगवारी हो, काबर कि दो ही ठक ला मैं खोल के रखे रहूँ, काबर कि एकर ब्लाउज ला बनाना है ना। तो अभी जो ब्लाउज बनाहूँ ना, ये साड़ी के ब्लाउज हरे, ये दे, ये दे, है ना। और ये वाला साड़ी हल्दी के हरे संगवारी हो, ये येलो कलर के जो साड़ी है वो हल्दी में पहनहूँ करके खरीदाय हूँ, पर ऐसे बोलथे कि ओ मन ह लाथे ऐसे करके, अब पता नहीं लाही कि नहीं लाही तेला, तो मैं तो खरीदा ले हूँ, तो यही ला पहनहूँ मैं हल्दी बर। तो संगवारी हो, चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। तो संगवारी हो, एती बर मोर पूरा मशीन वगैरह रखा गए है ना, अभी जस्ट मतलब 8:30 बज चुके हैं, तो खाना वगैरह खाए बर जाहूँ। पता नहीं बने कि नहीं बने खाना, देखे पड़ही, काबर कि बहिनी ह बनात रहिसे, है ना। और मैं तो सुबह से यही साइड हूँ संगवारी हो, तो नीचे सिर्फ खाना खाए बर बस उतरे रहे हूँ, है ना। ओकर बाद खाना खाओ, फिर थोड़ा से सोए रहे हूँ, ओकर कारण मोर ब्लाउज बन नहीं पाइसे, नहीं तो शाम तक मोर एक ठो ब्लाउज कंप्लीट हो जाथे। तो संगवारी हो, अभी तो सिर्फ मैं मतलब साड़ी ही खरीदे हूँ और कुछ खरीदारी होए नहीं है मोर, सिर्फ साड़ी बस खरीदे हूँ, काबर कि ओकर ब्लाउज बनाना है करके, है ना। तो मतलब बहुत सारा ब्लाउज बन गए संगवारी हो, और दो तीन ठन ला तो बताए रहे हूँ कि मोर सहेली दे हूँ करके, और थोड़ा से बचे है ओला बनाहूँ मैं, हाँ, है ना। बहुत ज़्यादा गर्मी लगत है, अब लगथे कि गर्मी बढ़त है, है ना, पता नहीं शादी टाइम कैसे रही तो। और शादी के डेट भी जल्दी आप मन ला पता चल जाही संगवारी हो, तो आप मन चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो, है ना, आगे के वीडियो देखे बर, और आप मन ला अच्छा अच्छा आगे वीडियो देखे बर मिलही। तो संगवारी हो, अभी 9 बजने वाला है, तो आज के वीडियो ला इतना ही रखथों, है ना। कैसे लगिस कमेंट करके बताओ मोर वीडियो ह, और आप मन ला पसंद आथे कि नहीं आए, वहू बताओ, और कुछ गलती होत होही, वहू बताओ संगवारी हो, काबर मतलब आप मन बताओ तो वो गलती ला मैं सुधार सकूँ, है ना। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन। पसंद आइस होही तो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू आगे वीडियो देखे बर, और शेयर कर दू संगवारी हो। तो जल्दी मिलबो नया ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।